हनेबहःम्ह उपप्राध्यापक वज्रमुनि बज्राचार्य। अथे मू पाहां कथं झीसं ब्वने तयागु जुल झीगु किपू नगरपालिकाया संस्कृति तथा पर्यटन समितिया संयोजक धायेला, नायः धायेला, व समितिया मू नेतृत्वदायी भूमिका म्हिताच्वनादीम्ह वय्कः जुयादी 2 नम्बर वडाया वडाध्यक्ष नं जुयादी वय्कः, वय्कः जुयादी रमेश मान डंगोलजु। रमेशजुयात नं जिं न्ह्यःने झायाः थःगु थाय् कयादीत इनाप यानाच्वना। अथे थ्व थौंया जुन मू ज्याझ्वः खः, मू सफू चाहिँ चिकी फ्यनेगु जुन ज्याझ्वः खः, व सफू च्वइदीम्ह, थौंया मुख्य पात्र हे धायेमाल। वय्कः जुयादी प्रयागमान प्रधानजु। जिं च्वमि प्रयाग सरयात नं जिं दकलय् झायाः थःगु थाय् कयादीत जिं दुनुगलं हे इनाप याना। प्रयागमान प्रधान। वय्कः थुगु रिसर्च सेन्टरया चाहिँ दुजः भाजु नं जुयादी। अथे समीक्षक कथं थौं जुन विमोचित जुइगु सफू खः, व चिकी फ्यने धुंकाः चाहिँ थ्व सफूलय् दुथ्याःगु खँत, थ्व सफूलय् गुलि किपूया सन्दर्भय् चाहिँ थीथी विषयवस्तुत न्ह्यब्वयातःगु खः। व गय् गथे ताः छगू समीक्षकया कोणं चाहिँ समीक्षा यायेत चाहिँ झीसं थौं थन तयागु जुल। थ्व हे कीर्ति रिसर्च सेन्टरया न्वकू भाजु, वय्कः जुयादी कर्णबहादुर महर्जनजु। कर्णजुयात नं जिं दकलय् झायाः थःगु थाय् कयादीत इनाप याये। कर्णबहादुर महर्जन ला। आः दकलय् आशित जुइ धुंकूपिं हनेबहःपिन्त चाहिँ जिं छसिकथं खादा न्यय्कादीत जि सहकर्मी पासा हिसिला महर्जनजुयात चाहिँ जिं दकलय् झायाः खादा न्यय्कादीत जिं दुनुगलं हे इनाप यानाच्वना। खादा। किस्ति ज्वनेत छम्ह मेम्ह पासां ग्वाहालि यानाः ज्यू खः ला। छम्ह का दिलकुमारीजु। छसिकथं खादा न्यय्कादीत इनाप यानाच्वना। खादा लिपा थ्व दबू न्ह्यःने दुगु त्वाः दय्काः चाहिँ मत च्याकाः चाहिँ थौंया ज्याझ्वः चाहिँ शुभारम्भ जू, प्रतीकात्मक रूपय् शुभ ढंगं न्ह्यायेमा धइगु प्रतीक कथं प्रतीकात्मक रूपं च्याकेत जिं इनाप यानाच्वना। स्वयां लाइटर व्यवस्था यानादीत जिं सहकर्मी पासापिन्त ब्वनाच्वना। झी पूर्वीय दर्शन कथं मत च्याकाः दीप प्रज्वलन यानाः छुं नं शुभ ज्याया चाहिँ शुभारम्भ यायेगु, छुं नं भिंगु ज्याया चाहिँ शुभारम्भ मत च्याकाः यायेगु झीगु दर्शन परम्परा दुगु खः। व हे परम्परा कथं चाहिँ झी प्रतीकात्मक रूपं मत च्याकाः चाहिँ थ्व ज्याझ्वः चाहिँ न्ह्याकेगु तातुना तयागु जुल। आः सुकुन्दापाखें त्वाःदेवाय् मत च्याकादीत जिं मू पाहां जुइत जिं इनाप यानाच्वना। दकलय् दीपिं व्यक्तित्व लिसें थ्व सफू चिकी फ्यनेगु ज्याझ्वःय् ब्वति कायेत झायादीपिं तापाकंनिसें जिं यलं नं पासापिं झायादीगु खनाच्वना। थ्व तापाकंनिसें झायादीपिं थ्व जुन जमातयात चाहिँ नाइक लसकुस यानादीत जिं थ्व कीर्ति रिसर्च सेन्टरया छ्याञ्जे भाजु जीवन कुमार महर्जनजुयात जिं दकलय् ब्वनाच्वना। भाजु जीवन कुमार महर्जन। दकलय् न्हापां सकसित ज्वजलपा। कीर्ति रिसर्च सेन्टर स्वने धुंकाः दकलय् न्हापां पिने थथे ज्याझ्वः न्ह्याके दयाः जिपिं तसकं लय्ताः। थ्व ज्याझ्वलय् छिकपिं झायाः गुगु ज्याझ्वःयात ताःलाकेत छिकपिन्सं गुगु ग्वाहालि यानादिल, उकियात छिकपिन्त यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। कीर्ति रिसर्च स्वने धुंकाः थौंनि झीथाय् गुगु महामारीया वल, उकिं यानाः विशेष रूपं ज्याझ्वः न्ह्याके मफयाच्वंगु जुल। अथे जूसां नं कीर्ति रिसर्च सेन्टरया दुजः भाजु प्रयागमान प्रधानजुं गुगु च्वयादिल, उकियात झीसं थन थज्याःगु परिस्थितिं झीसं चाहिँ थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वना। खय्‌त ला कीर्ति रिसर्च सेन्टर नीस्वनागु धइगु झीगु थासय्‌या भाषा, लिपि, संस्कृति क्षेत्रय् दुवालेगु निंतिं झीसं थ्व नीस्वयागु खः। उकिं थ्व दुवालेगु धइगु वास्तवय् झीसं थन खने मदुगु चिजत झीसं न्ह्यःने हयागु खः। थ्व अःपुगु ज्या मखु, तसकं हे थाकुगु ज्या खः। थुकिया निंतिं कीर्ति रिसर्च सेन्टर थः जक ब्वाँय् वनाः थःम्हेस्यां जक वालाः चाहिँ लुया वइ मखु। गुकिया निंतिं छिकपिनिगु ग्वाहालि यक्व चाहिँ जिमिसं आशा यानाच्वना, छाय्धाःसा छिकपिनिगु ग्वाहालि मदय्कं जिपिं चाहिँ न्ह्याः वने फइ मखु। उकिं कीर्ति रिसर्च सेन्टरं यक्व ज्याझ्वःत न्ह्यःने हयेत कुतः यानाच्वनागु दु। गुकी मध्ये छगू प्रमुख ज्याझ्वः धइगु छु ले धायेबलय् थनया नगरपालिका दुने गुलि नं शिलापत्र दु। थ्व शिलापत्रत विशेष रूपं अध्ययन आःतक थन गनं जूगु मदुनि। खय्त ला झीसं मध्यकालीन उलि जक किपू जक मखु कि नेपाःया झीसं गुलि नं चाहिँ थज्याःगु अभिलेख सम्बन्धी ज्या जुयाच्वंगु दु, व चाहिँ विशेष रूपं चाहिँ अध्ययन यानाः चाहिँ पिहां वयाच्वंगु आःतक मदुगु कारणं यानाः कीर्ति रिसर्च सेन्टरं थःत विशेष रूपं म्हसीकेगु निंतिं चाहिँ थज्याःगु ज्याझ्वः चाहिँ न्ह्याके त्यनागु दु। थज्याःगु ज्याझ्वःया निंतिं छिकपिनिगु चाहिँ ग्वाहालिया चाहिँ जिमिसं आशा यानाच्वना। छाय्धाःसा थ्व ज्याझ्वः न्हाचः नं धायेधुन कि जिपिंसं जक न्ह्याकाः नं थ्व न्ह्याः वनी मखु। थुकिया निंतिं चाहिँ छिकपिन्सं तुतं जुयाः जिपिं व न्ह्याः वनेगु निंतिं चाहिँ गु ग्वाहालि यायेमाःगु खः, थ्व ग्वाहालिया निंतिं चाहिँ जिमिसं आशा यानाच्वना। थौं जिमिसं चाहिँ लालटिन छकः चाहिँ च्याका। व लालटिनं ला तापाक खने दइ मखु, 4 फिट जक खने दइ। आः न्ह्याः वनेगु निंतिं चाहिँ छिपिं तुतं जुयावल धाःसा जिपिं छपलाः निपलाः छिछुं छिछुं गुगु जिमिसं तयागु ज्या खः, व ज्या पूवंकेगु निंतिं छिपिन्त चाहिँ ग्वाहालिया निंतिं चाहिँ जिमिसं लसकुस यानाच्वना। उकिं छिकपिन्सं थ्व ज्याझ्वः पूवंकेगु निंतिं लसकुस मखु कि जिमिसं चाहिँ किपू क्षेत्रय् यायेमाःगु गुगु वालेगु ज्या खः, दुवालेगु ज्या खः। थ्व दुवालेगु ज्याय् छिकपिं तुतं जुयाः चाहिँ दुहां झासँ। छिकपिन्त जिमिसं लसकुस याये। थुलि हे धासें छिकपिन्त हाकनं छकः लसकुस यासें जि थनं बिदा बी। सुभाय्। सुभाय् दु जीवन सरयात। लसकुस लिसें अभिलेखया महत्व कना झाल, पक्का नं ला। अभिलेख धइगु इतिहासया साक्षी, तर नं आः जिमि नं मचाबलय् चाहिँ थाय् थासय् गुचा हाकाः चाहिँ गुलि अभिलेख चाहिँ स्यंकी नं। लुम्बिनी नं, लुम्बिनी बुद्ध बू धयाः चाहिँ पुष्टि याः छुकिं धायेबलय् व चाहिँ तःधंगु अध्ययन जूगु मदु नं। अन मात्र छगू प्यंगू निगू झ्वःया छगू अभिलेख दु। व अभिलेखं चाहिँ झीगु चाहिँ राष्ट्रिय चाहिँ आत्मगौरवया खँ, कि अन थाय् बुद्ध बू खः धयाः, हिरा बुद्ध जातय् धयाः व निगू लाइन वःबलय् अभिलेखया महत्व दु, तसकं विशिष्ट। तर विडम्बना किपुली चाहिँ गुलि अभिलेख दु खः, व आःतक सुनां मस्यूनि। व तथ्याङ्क, विस्तृत तथ्याङ्क व उकिया उल्था आःतक जूगु मदु। थ्व चाहिँ विडम्बना। जीवन सरं स्वयाच्वंसां थ्व रिसर्च टिम, जुझारु टिम, उत्साही टिम दु जुल। थ्व सरोकारवालातय् थ्व संजोगया चाहिँ संयोजनया चाहिँ अभाव खः कि धयाः वय्कलं संकेत यात खः धयाः जिं चाहिँ ताय्काच्वना। आः जिं थौंया ज्याझ्वःया मू छ्यनपाखे जि न्ह्याः वनाच्वना। थौंया मू पाहांपाखे, थौं वय्कः न्ह्यःने दुगुलिं चाहिँ थौं जुन सफू खः, म्हिगःनिसें थौं किपूया छुं पक्ष प्रयागमानजुया, व चाहिँ चिके फ्यना चाहिँ उलेज्या यानादीत जिं दुनुगलंनिसें इनाप याना। सुभाय् दु, मू पाहां जुइत। जितः प्रयागजु थन हे जन्म जुयाः जीवनकाल थन हे चाहिँ न्ह्याःम्ह, वय्कःयाके चाहिँ दशकौंया, लगभग आधा शताब्दी सिमाय् अप्वः चाहिँ थन हे जीवन गुजारा याःगु अनुभव दु। थनया भाषा, संस्कृति, सम्पदानिसें चाहिँ तसकं भेलेपूर्ण जुयादी। वय्कःया जीवनकालया चाहिँ अनुभूति व अध्ययन चाहिँ जिं स्वयेबलय् वय्कलं थ्व सफुतिइ चाहिँ न्ह्यब्वयादीगु दु। पक्का नं थ्व किपू लागाय् चाहिँ थ्व भाषा संस्कृति अध्ययनया क्षेत्रय् चाहिँ, रिसर्चया क्षेत्रय् थ्व सफुतिं छं तं तनेगु चाहिँ ज्या जू थें जिं ताय्का खना। वय्कःया कृति चाहिँ सफल जुइमा, सकसिगु प्रतिक्रिया चाहिँ तिसिलाक चाहिँ वय्कलं काये फयेमा। अझ मेगु सफू पिकायेगु ज्या नं वय्कः चाहिँ न्ह्यजिलाच्वने फयेमा धइगु चाहिँ जिगु नं तातुना जुल। आः थ्व सफूलय् चाहिँ वय्कलं गय् गज्याःगु विषय प्रस्तुत यानातःगु दु, वय्कःया गय् गज्याःगु तर्कपाखें चाहिँ व तथ्यत चाहिँ पुष्टि यायेगु ज्या जुइच्वंगु दु। थ्व समष्टित चाहिँ कयाः चिहाकलं चाहिँ समीक्षा यानादीत जिं थ्व जिमिगु रिसर्च सेन्टरया चाहिँ न्वकू भाजु, वय्कः नगाःया जुयादी कर्णबहादुर महर्जनजुयात जिं चिहाकलं समीक्षा यायेगु चाहिँ जिं थ्व डायसय् ब्वना। कर्णबहादुर महर्जनजु। दक्व न्हापां सभाया नायःजु, अले थ्व चिखि फ्यनेगु ज्या, वाद्य विमोचन समारोहया मू पाहां, नगरपालिकाया संस्कृति व पर्यटन विभागया नायःजु, अले थ्व सफूया च्वमिजु, पासा प्रयागमान प्रधानजु नापं थन झायादीपिं सकल पासापिं, दाजुकिजा तताकेहेँपिन्त जिगु दुनुगलंनिसें ज्वजलपा दु। महत्त्वपूर्ण जिम्मेवारी जितः ब्यूगु दु। जितः ब्यूगु दु। आः थ्व ज्यायात जिगु थःगु स्वंगू विवेक व जिगु नलेज धायेगु कथं जिं थ्वया चाहिँ समीक्षा यायेगु कुतः याये। आः थ्व जिगु समीक्षा धइगु व्यक्तिगत रूपमा जिगु थःगु पर्सनल फिलिङ खः कि सायद थ्व कृतिइ न्याय जुइ नं फु, मजुइ नं फु। व ज्या छिकपिन्सं हाकनं थ्व हे कि सफू ब्वनाः मूल्यांकन यायेगु ज्या छिकपिन्के दु। थ्व जि थौं आः प्रस्तुत जुइगु जिगु थःगु विचार धइगु नितान्त जिगु पर्सनल विचार जुल खला। आः दक्व न्हापां चाहिँ जिं आः थ्व सफूया मूल्यांकन यायेगु वा चाहिँ थ्वया चाहिँ समीक्षा यायेगु दौरान जिं प्यता वस्तुयात चाहिँ आधारया रूपय् कयागु दु। छगू ला छु धाःसा थुकिया कन्टेन्ट वा चाहिँ विषयवस्तु, अले थ्वया प्रस्तुतिकरण वा चाहिँ प्रस्तुतिकरणया संरचना, अन चाहिँ थ्वया चाहिँ आः चाहिँ एकाडेमिक राइटिङया धइपति चाहिँ छु धाःसा साइटेसन व रेफरेन्सिङ, अले चाहिँ छु भाषा। थ्व प्यंगूया आधारय् चाहिँ जिं थ्व कृतिया चाहिँ समीक्षा यायेगु कुतः याये। आः वस्तुगत रूपं स्वल धकाः धाःसा थ्व सफुतिइ चाहिँ 31गू च्वसुत दुथ्याकातःगु दु। अले थ्व 31गू च्वसुत चाहिँ विषयवस्तुया आधारय् चाहिँ छु धकाः धाःसा थ्व च्यागू विषयवस्तुलय् च्यागू ग्वथला चाहिँ यानातःगु दु। सफूया नामं हे छगूसिया अप्वः पक्ष कःघानातःगु दु। सफूया नामं म्हिगःनिसें थौं तक किपूया छुं पक्ष धाःसा त छगू जक पक्ष मखु। छगू नं अप्वः पक्ष दु धइगु सी दु। तर जिं थन 31 वटा च्वसुतय्त ब्वय् थलाः चाहिँ च्यागू विषयवस्तुलय् चाहिँ क्याटेगोराइज यानातःगु दु। हला, न्हापांया ब्वय् चाहिँ छु दु धकाः धाःसा किपूया पौराणिकता, भौगोलिकता व भूगर्भिक स्थिति बारे चाहिँ व किपूया प्राचीनता विषयलय् च्वसुत दुथ्याकातःगु दु। वय्कलं चाहिँ थ्व ब्वय् चाहिँ किपूया पौराणिकतायात, भौगोलिकता व भूगर्भिक स्थितिया बारे चाहिँ वर्णन यानातःगु दु। हला, निगू ब्वय् चाहिँ स्वपु च्वसुलिं किपूयात स्वनिगःया हे दकलय् पुलांगु बस्तीया रूपय् न्ह्यब्वयाः थनया ऐतिहासिक जुजुपिं व थाय्‌बाय् ऐतिहासिकताया बारे न्ह्यब्वयेगु कुतः यानादीगु दु। अथे हे स्वंगू ब्वय् चाहिँ त्रिपुरंनिसें चाहिँ किपू तकयात स्वाकाः किपूया निम्ह जुजुपिनिगु बारे च्वसुत दुथ्याकातःगु दु। सफूया प्यंगू ब्वय् किपू गोर्खा युद्ध वा चाहिँ किपू व पृथ्वीनारायण शाहया बिचय् जूगु युद्ध व थ्व युद्धय् चाहिँ किपूया पाखें संलग्न जूपिं चाहिँ योद्धातय् बारे चाहिँ यद्यपि किपूया युद्धया नायिका सफूया कभर पेजय् नं दुम्ह कीर्तिलक्ष्मी सिंह व काजी धनवन्त सिंहया चरित्रकलात न्ह्यब्वयेगु कुतः चाहिँ थ्व प्यब्वय् चाहिँ जूगु दु। सफूया न्यागू ब्वय् चाहिँ किपूया लाय्कू दरबार व भारदारपिनिगु छेँ, अले तत्कालीन किपूया राज्य व प्रशासनिक पक्षयात चाहिँ कुलादीगु दु का। अले सफूया खुगू ब्वय् चाहिँ विभिन्न इलय् खास यानाः राणा कालंनिसें, राणा शासनया इलंनिसें झी किपू क्षेत्रय् चाहिँ किपू क्षेत्रं वा चाहिँ किपू क्षेत्रय् राजनीतिक रूपं, सामाजिक रूपं, आर्थिक रूपं व थीथी कथं चाहिँ जुयाच्वंगु आन्दोलनय् थनया सहभागिता, थनयापिं जनतापिनिगु सहभागितायात चाहिँ कःघानाः चाहिँ 12 पु लेखत चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु दु। 12 पु लेखत चाहिँ प्रस्तुति जुयाच्वंगु दु का। गुकी चाहिँ राजनीतिक आन्दोलनया नाप नापं चाहिँ झी थन त्रिभुवन विश्वविद्यालय सरोकार, सुकुम्बासीपिन्त जग्गा वितरण अभियान, नेपालभाषा आन्दोलनय् किपू क्षेत्रं म्हितूगु भूमिका, नगरपालिका दय्केगु ज्या, थन जनतापिनिगु थ्व अभियान, व थें तुं लःयागु यातायात व्यवस्था व एम्बुलेन्स व्यवस्थापनया लागि चाहिँ किपूया क्षेत्रं याःगु पति अभियानत व निक्वःगु जनआन्दोलनय् किपूया पाखें, किपूयापिं जनतातय् पाखें जूगु कन्ट्रिब्युसनतय्त चाहिँ 12 पु लेखय् दुथ्याकाः चाहिँ पिब्वयेगु यानादीगु दु का वय्कलं। अथे हे सफूया न्हय्गू ब्वय् किपूया सामाजिक संरचना, जनसंख्या सम्बन्धी संक्षिप्त विवरण, जनजीवन व आर्थिक गतिविधि बारे व च्वसुतपाखें प्रस्तुत जुयाच्वंगु दु खःसा सफूया च्यागू ब्वय् चाहिँ च्वखं चाहिँ लिखय् वा चाहिँ उपसंहारया रूपय् चाहिँ न्ह्यब्वयादीगु दुसा अभिलेख व थीथी थासय् किपा लितसाया रूपय् चाहिँ थ्व एपेन्डिक्सया रूपय् वय्कलं प्रस्तुत यानादीगु दु। आः मुख्य 31 पु च्वसुया माध्यमं चाहिँ किपूया थीथी पक्षयात न्ह्यब्वयेगु, किपूया धात्थें कीर्ति जाःगु थाय् खः धइगु क्यनेगु च्वमियागु कुतःयात सापय् च्वथाय् बहःजू। सफुतिइ दुथ्याःगु विभिन्न च्वसुलिइ थ्व सफू छगू निश्चित इलय् जक च्वयादीगु मखुसें च्वमिजुया यक्व न्ह्यःनिसें चाहिँ किपूया थीथी पक्षयात न्ह्यब्वयेगु झ्वलय् न्ह्याना वयाच्वंगु च्वसाया निरन्तरता खः धइगु खँय् थौंकन्हय् हलिंन्यंक व्याप्त जुयाच्वंगु कोभिड-19 महामारी विषय तकं दुथ्याकातःगुलिं स्पष्ट याः। थुलिमछि विषयत स्वांमाः हने थें हनाः सफूया रूपय् न्ह्यब्वयादिल। च्वमिजुयात यक्व यक्व बधाई। किपूया थीथी बारे सय्केगु, सीकेगु ह्वःताः चूलाकाबिल। उकिया लागि नं सुभाय्। थ्व सफुतिइ किपू थीथी बारे सय्केगु, सीकेगु इच्छा दुपिन्त चाहिँ तसकं उपयोगी जुइ धइगु भलसा काये। विषयवस्तुया कथं थुकी किपूया छुं छुं पक्ष जक मखु, यक्व पक्ष हे कःघानातःगु दु, तर थुलिमछि दयाः नं अझ छुं छुं विषय मगाः मचाः थें जितः लगे दुगु खँ जिं थन छत्वाःचा तये मास्ति वः। व छु धाःसा थुकी चाहिँ किपूया सांस्कृतिक सम्पदा धाःबलय् चाहिँ भौतिक नं अभौतिक वा चाहिँ भौतिक रूपय् नं अझ वास्तुकला व कला व वास्तुकला दुथ्याकादीगु जूसा अझ बांलाइ थें ताःगु खः। थ्व चाहिँ थुकी चाहिँ मिसिङ पार्ट जुयाच्वंगु दु का। अले आः प्रस्तुतिकरणया खँय् न्ह्यब्वयेबलय् भचा भचा चाहिँ छु धाःसा छम्ह समीक्षकया नातां स्वयेबलय् थःत लगे जूगु थ्व एकाडेमिक राइटिङया हिसाबं फेरि एकाडेमिक राइटिङ जक मजूसे थ्व छगू मिक्स टाइपको जूगु दु। अय्‌सां नं थःम्हं स्वयेबलय् चाहिँ लगे जूगु पति छुं छुं खँत जिं थन न्ह्यब्वयेत अनुमति काये हला। आः दसिया न्हापां सफूया ध्यबाया बारे भचा थःत लगे जूगु खँ का। थ्व जिगु जक फिलिङ खः, थुके चाहिँ थ्व छिकपिं सहमत जुइ नं फु, मजुइ नं फु, हला। आः थ्व फय्‌क कभर स्वयेबलय् गय् लगे जू धाःसा छिकपिन्सं छकः कल्पना यानादिसँ, थ्व च्वय्‌या चाहिँ म्हिगःनिसें थौं किपूया छुं छुं पक्ष धइगु व टाइटलयात त्वपुयाः थ्व किताब छु विषयलय् जुइ धकाः सोचे धकाः धाःसा थ्व सुं छम्ह व्यक्तिया चाहिँ जीवनी वा जीवनी सम्बन्धी नाटक वा चाहिँ साहित्य सफू व चाहिँ छगू मतलब चाहिँ अथे बायोग्राफी नं जुइ फु ला धइथें कल्पना जुइ, तर जिं धायेत्यनागु चाहिँ छु धकाः धाःसा थ्व टाइटलयात चाहिँ थ्व किपोया गु हेडिङ, व किताबया चाहिँ टाइटलयात चाहिँ थ्व चित्र वा चाहिँ थ्व गु अथे न्ह्यथनातःगु दु, किपा न्ह्यथनातःगु दु, भचा चाहिँ न्याय मजू ला धइथें खः का। थुके छगू छु धाःसा छम्ह व्यक्तिया चाहिँ न्ह्यथने तल छुं छुं पक्ष धकाः धायेबलय् थुके किपोया अझ मेमेगु पक्ष नं झल्के जुइगु पति वल धकाः धाःसा बांलाइ ला धइथें ताः। थ्व हिसाबं जिं चाहिँ छु धायेत्यनागु धकाः धाःसा थ्व देगः व किताबया टाइटलया चाहिँ भचा चाहिँ सिंक्रोनाइज मजुल धइथें डर लगे जूगु खः का। अले आः थीथी विषय दुथ्याकाः 31 च्वसुयात च्यागू ग्वथलाः स्वांमा हन्थें हनातःगु थ्व तसकं बांलाःगु ज्या जुल। तर चाहिँ वय्कलं चाहिँ थ्व पार्ट 1, पार्ट 2 धकाः च्वयादिल। पार्ट 1, पार्ट 2 निसें पार्ट 8 तक च्यागू ब्व तक न्ह्यथनातःगुलिं व च्याप्टर टाइटल थें तुं टाइटल नं बियादीगु जूसा अझ बांलाइ जुइगु। टाइटल बियामदी, भाग 1 धाल, भाग 1 अले कन्टेन्ट बिल। भाग 1, भाग 1 धायेधुंकाः भाग 1 या मेन थिम छु ले सा, व नं कन्टेन्ट जू जूसा अझ बांलाइ थें डर लगे जू। हला? अले फुक्क सफूया मुख्य विषयवस्तु किपू अर्थात् गढ दुने क्षेत्रीय। थन जिं धायेत्यनागु खँ छु धाःसा थ्व सफुती चाहिँ, थ्व सफूया स्कोप धायेमाल का। थ्व चाहिँ कभर यानातःगु लागा। स्कोप चाहिँ भचा चाहिँ क्लियर मजुल धइथें च्वं का। आः सुरुइ चाहिँ व थुकेया चाहिँ न्ह्यखँय् बियातःगु हिसाबं स्वल धकाः धाःसा थ्व सफूया लागा धइगु, थ्व सफूया स्कोप धइगु चाहिँ कीर्तिपुर गढ दुने कीर्तिपुर जक खने दु। तर दुने दुने गन गन स्वयाः वन धकाः धाःसा, गय् धकाः धाःसा किपू नगरपालिका धकाः धयातःगु दु का। आः किपू नगरपालिका धायेगु, गढ दुने किपू धायेगु चाहिँ भचा पाः जुल। मखु ला, थ्व खँय् चाहिँ, थ्व चाहिँ थ्व भचा डिस्टिङ्क्ट मजुल, थ्व फरक छुटे मजुल धइगु चाहिँ जिगु बिचाः का। नगरपालिका धाये धुंकल ला थ्व होल झी थ्व गुलि 11 वटा, 10 वटा नगरपालिकाया, थ्व 10 वटा नगरपालिकाया थ्व प्रतिनिधित्व यानाच्वंगु मरु। थ्वया खँ स्वल धकाः धाःसा, व न्ह्यखँय् स्वल धकाः धाःसा, थुके चाहिँ गढ दुनेया कन्सन्ट्रेट जुयाच्वंगु कारणं यानाः थ्व चाहिँ स्कोप भचा चाहिँ अछि मजू धइगु खँ जुल। अनं वयाः चाहिँ छगू चाहिँ आः 131 पेजय् छु धकाः धाःसा प्राचीन नगर कीर्तिपुर नगरपालिका। थ्व शब्दं चाहिँ छु धकाः धाःसा भचा द्वैध अर्थ क्यन का। प्राचीन नगर धइगु गढ दुनेया जक खत। कीर्तिपुर नगरपालिका धइगु चाहिँ गढ दुने पिहां वयाच्वंगु तःधंगु थ्व पोलिटिकल बाउन्ड्री जुल। उकिं जिं थन धायेत्यनागु खँ छु धकाः धाःसा झीसं कल्चरया खँ ल्हायेबलय् कल्चर धइगु चिज चाहिँ मतलब चाहिँ आःया पोलिटिकल बाउन्ड्री चाहिँ झीत चाहिँ कल्चरयात चीत व कल्चरयात चाहिँ झीसं चाहिँ व्याख्या याः, कल्चरयात झीसं न्ह्यब्वये चाहिँ सिके थात। व छाय् धइगु धकाः धाःसा इपिं झीसं किपू पांगाया खँ कायेबलय् चाहिँ कीर्तिपुर धकाः वडा काल धकाः धाःसा थन व कीर्तिपुर संस्कृति, कीर्तिपुरया संस्कृतिया खँ काल धकाः धाःसा झी कल्चरल ल्यान्डस्केप धइगु चिज ला थ्व गढं दुनेया जक खः। कल्चरल ल्यान्डस्केप व जियोग्राफिकल ल्यान्डस्केप चाहिँ झीसं मिक्स यानाः चाहिँ कल्चरयात चाहिँ प्रस्तुत यायेत स्वल धकाः धाःसा अन चाहिँ छथाय् कि छथाय् झीपिं चाहिँ चिपले जुइगु पति सम्भावना दु। अथे जूगुलिं थुके नं चाहिँ थ्व गु नगरपालिका व किपूया गढयात खँ न्ह्यथनातःगु दु। थुके भचा चाहिँ मतलब चाहिँ सिंक्रोनाइज मजू धइगु जिगु थःगु बिचाः। हला, अनं वयाः चाहिँ थन च्वमिगु चाहिँ छु धकाः धाःसा किपूया भूगर्भिक उपनिषदय् चाहिँ गु बयान यानातःगु दु। उके चाहिँ दक्वसिबय् न्हापां ला चाहिँ भूगर्भिकतय्सं चाहिँ, भूगर्भ शास्त्रीतय्सं चाहिँ किपूयात गुकथं व्याख्या यानातःगु धइगु चाहिँ स्रोत सहित चाहिँ थ्व विश्लेषण यानादीगु जूसा बांलाइ। वय्कलं स्रोत नं गनं क्यने मदिल, भूगर्भिक रूपं महत्त्वपूर्ण धकाः जक धयादिल। थुलि धायेवं तुं भूगर्भिक महत्त्व छु ले सा धइगु चाहिँ थुके चाहिँ उलि क्लियर मजुल धइगु जिगु थःगु बिचाः। उकिं थुके चाहिँ व थ्व स्रोतय् क्यनाः भूगर्भिक सुनां छु धाल, गु अध्ययनं छु धाल धइगु पति तल धकाः धाःसा अझ बांलाइ थें जितः लगे जुइ। आः व किपूया प्राचीनता, ऐतिहासिकता न्ह्यब्वयेगु झ्वलय् यक्व थासय् न्यनेकने व न्यंकः बाखंयात व हे कथं न्ह्यब्वयादीगु जूसा धइगु मतलब गय् धकाः धाःसा थन गुबलें चाहिँ ऐतिहासिक रूपं व गन न्यंकः बाखं, गन चाहिँ किंवदन्ती, थ्व दक्वयात छथाय् तयाः झीसं चाहिँ व्याख्या यायेबलय्, थ्वयात एनालिसिस यायेबलय् चाहिँ गन गन चाहिँ भचा मिसइन्टरप्रिटेसन त जूवंगु कारणं यानाः चाहिँ थ्वयात चाहिँ किंवदन्ती अनुसारं थथे, इतिहासया प्रमाणित इतिहास अनुसारं थथे धकाः छगू चाहिँ क्याटेगोरिकल्ली धाःगु जूसा अझ बांलाइ थें लगे जू। अनं वया मेगु खँ छगू छु धकाः धाःसा थाय्‌बाय् विज्ञान सम्मत शब्दत उल्लेख जुयाच्वंगु। थाय् थाय् चाहिँ छु धकाः धाःसा विज्ञान सम्मत धकाः चाहिँ शब्दत उल्लेख जुयाच्वंगु दु। तर चाहिँ गुकथं चाहिँ वैज्ञानिक विश्लेषण जुयाच्वन वा चाहिँ वैज्ञानिक विश्लेषणया छगू चाहिँ स्रोत खोले यानाः छगू इभिडेन्स दय्‌काः चाहिँ थ्वया चाहिँ प्रस्तुत जुयाच्वंगु चाहिँ खने मदु। विज्ञान सम्मत दु धकाः धाःसा दु। छु कारणं विज्ञान सम्मत जुइत साइन्टिफिक एनालिसिस छु दु ले धइगु चिज थन चाहिँ वयाच्वंगु मदु। आः मेगु छगू खँ थ्व पांगाया खँ वःबलय् पांगा गांया नांया सन्दर्भय् चाहिँ रत्न मल्लया पालय् 7 सम्बत 629य् चाहिँ पांगा गां चाहिँ पाले गां उ टाइमय् चाहिँ टिबेटनतय्‌सं चाहिँ टिबेटन कुकुतय्‌सं थन चाहिँ हमला यानाः चाहिँ यक्व धन सम्पत्ति लुटे याःगु पाले गांया नामं चाहिँ पाटनपिनिगु गांया नामं चाहिँ पाटनपिनि गां जुयाः पांगा धाःगु चिज थन चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु दु। थ्व वय्‌कःया इन्टरप्रिटेसन मखु, थ्व चाहिँ वय्‌कलं गनं सोर्सं चाहिँ कयातःगु जुल। तर जिं थन न्यनेत्यनागु खँ छु धकाः धाःसा व गु सोर्स वय्‌कलं चाहिँ योगी नरहरिनाथया सोर्स कयातःगु दु। व सिया न्ह्यः 398 नेपाल संवत्‌तय् चाहिँ महालक्ष्मी दत्त नागया छगू ग्रन्थय् अनन्त मल्लया पालय् चाहिँ व ग्रन्थय् चाहिँ छु धकाः धाःसा व ग्रन्थया पुष्पवाचिकाय् पांगा ग्राम शब्द धकाः उल्लेख जुयाच्वंगु दु। 398, व 398 पांगा ग्राम धकाः जूबलय् व पांगा ग्राम यानाः चाहिँ पाटनया गांया हिसाबं चाहिँ थ्व पांगा जू मखु धइगु स्पष्ट सीदत। हला, थ्व खँ चाहिँ झीसं चाहिँ, थ्व झीसं चाहिँ भचा पुलांगु इतिहास स्वल धकाः धाःसा पांगा धइगु चिज गय् सांगा जू थें तुं, आः झी ख्वपय्‌पाखें सांगा गां धाः थें तुं, थन पांगा गां धइगु चाहिँ पाटनपिनिगु नामं चाहिँ पाटनपिं च्वनीगु गां जूगुलिं चाहिँ पाटनी, व हिसाबं पाटनया नाप चाहिँ थुके चाहिँ रिलेसन मदु धइगु थुके त्यं धइगु जक धायेत्यनागु का। आः मेगु छता खँ धायेत्यनागु छु धकाः धाःसा थन चाहिँ छु धाःसा गुलिखय् थासय् चाहिँ रिपिटिसन त। वया खँ त निथाय् सुथाय् चाहिँ रिपिटिसन त जूगु खँ जिं छथाय् निथाय् खना। गय्‌कि मतलब चाहिँ क्वय्‌नं डाँडा चाहिँ मञ्जुश्री क्वय्‌नं डाँडा पाःगु चिज रिपिटिसन जुइच्वंगु दु। व थें तुं पांगाया खँय् नं रिपिटिसन जुइच्वंगु दु। अले किपूया हतालय् येँ यल ख्वप जुपिं संलग्न जूपति थ्व खँत नं चाहिँ थाय् थाय् चाहिँ रिपिटिसन जुयाच्वंगु दु खला। थ्व रिपिटिसन मजूसा बांलाः थें लगे जू। अनं वया मेगु खँय् नं भचा ताःहाकः खला। ताःहाकःया मतलब छु धकाः धाःसा जिं च्वमिपिन्त चाहिँ हताश यायेत वा चाहिँ थ्व यायेत मखु, जिं थःगु हिसाबं गनं गनं चाहिँ झी ज्या याःबलय् चाहिँ जिं थ्व अथे कमी कमजोरी त थ्व थ्व हिसाबं जक जूगु खँत जक जिं न्यनाच्वनागु खः। थाय् थासय् चाहिँ गय् धकाः धाःसा छगू प्याराग्राफं मेगु प्याराग्राफय् सुरु जूबलय् चाहिँ लिङ्केज चाहिँ ब्रोकन जुयाच्वंगु दु, टुटे जुयाच्वंगु दु। वा चाहिँ छगू सन्दर्भय् छगू खँ वइच्वंगु दु, बिचय् वयाः चाहिँ मेगु खँ वइ। थुकथं चाहिँ लिङ्केज चाहिँ छु धाःसा ब्रेक जुइच्वंगु दु जुल। अनं वया गन गन थासय् चाहिँ आउट अफ कन्टेक्स्टय् नं वंगु दु। छगू प्याराग्राफ बिचय् स्वात्त च्वंगु छाय् गनं वःगु चिज धाये फइ मखु। उकी माथि नं गन गन चाहिँ हेडिङ, सब हेडिङ त दु धकाः धाःसा छु खँया विषय धकाः सिया मखु। अले व सब हेडिङ त हेडिङ त मदुगुलिं नं यानाः भचा अझ नं कन्फ्युज जू थें लगे जू का। जि जक कन्फ्युज जू खः नि, आः छिकपिन्सं ब्वना स्वयादिसँ, छिकपिन्त नं जू खः ला मखु ला, व जिगु जक नं दृष्टि भ्रम नं जुइ फु ला। थ्व चाहिँ थाय् थासय् चाहिँ जिं आः थ्व मतलब चाहिँ पेज नम्बर नं थन ब्वनातयेगु जरुरी मदु खला। उथें तुं आः कीर्तिलक्ष्मीया बारे खँ कायेबलय् कीर्तिलक्ष्मीया खँया सिन्हय् चाहिँ अप्वः धात्थें थ्व छु धकाः धाःसा किंवदन्ती वा चाहिँ न्यनेकने व चाहिँ थ्व अनुमान चाहिँ यक्व दु खला। वयात चाहिँ झीसं चाहिँ अनुमान, रिसर्चय् वा चाहिँ झी उछिनं चाहिँ अनुमान याये दइ मखु वा चाहिँ हाइपोथेसिस अछि जुइ मखु, जुइ मखु। हाइपोथेसिस त झीसं दय्‌के ज्यू, तर हाइपोथेसिस दय्‌के धुंकल ला, अनुमान याये धुंकल ला, वयात चाहिँ भ्यालिड याये, लजिकल्ली चाहिँ भ्यालिड यायेपति, भ्यालिडेट यायेपति नं जुइमाल। हला। अले चाहिँ व भ्यालिडेट यायेबलय् चाहिँ फिक्सनयात कयाः, फिक्सन थ्व छु जुइ फु का धाःसा चाहिँ उपन्यास वा चाहिँ नाटक वा छुं बाखं फिक्सन सत्य लिक्क वनेगु लागि छगू साधन जक जुइ फु। सत्य लिक्क वनेगु, व सत्य नाप चाहिँ लिक्क वनेगु लागि व चाहिँ छगू आधार चाहिँ जुइ फु, तर व थः हे चाहिँ प्रमाण चाहिँ जुइ मफु। हला, व चिज चाहिँ मतलब चाहिँ जितः थः लगे चाहिँ व चाहिँ व हे आधारय् चाहिँ झीसं चाहिँ थ्व चाहिँ सत्य खः धकाः चाहिँ कन्क्लुजन ड्र याये मज्यू ला धइगु चाहिँ जितः लगे जू। हला, अन या चाहिँ थाय् थासय् सब हेडिङ मरु खँ ला जिं न्हाचः नं धाःगु, थ्व थाय् थाय् सब हेडिङ दु जूसा व जिं छगू छगू सब हेडिङ दइ, अन खँ चाहिँ म्यः वये धुंकी, तर हेडिङ नाप चाहिँ व चाहिँ लिङ्क हे मरु खँ वइच्वनी। अन चाहिँ जिं गन गन थासय् चाहिँ सब हेडिङ माःगु दः ताय्का, हला। गुलि थासय् चाहिँ प्रस्तुतिकरणया भाय्, सफूया भाय् मजुसे गन गन चाहिँ पत्रिकाया भाय् थें, हला, पत्रकारया भाय् थें गन गन जू जू, पत्रकारया भाय् व सफूया भाय्‌लय् भचा झीसं चाहिँ फरक छिना चाहिँ यायेमाःगु थें दः खने दु, हला। सामान्य रूपमा धाःबलय् चाहिँ जिगु थःत लगे जूगु खँ थुलि जुल। अन वयाः मेगु भचा साइटेसन व रेफरेन्सिङय् चाहिँ भचा जितः धायेमास्ति वःगु खँ छु धाःसा सामान्यतया झीसं चाहिँ डाइरेक्ट साइटेसन यायेबलय् चाहिँ व चिचिहाकःगु साइटेसनतय्त चाहिँ इन्डेन्ट यानाः यायेगु चलन मरु। तर थन चाहिँ छगू छु धाःसा छगू निगू लाइनय् नं चाहिँ इन्डेन्ट यानाः चाहिँ साइटेसन यानातःगु, डाइरेक्ट साइटेसन यानातःगु। थ्व चाहिँ उलि मयाःसां ज्यू ला धइथें दः लगे जू। हला? अले वयाः मेगु खँ चाहिँ छु धाःसा थन क्याप्सनत एपेन्डिक्सय् दु जुइमा वा चाहिँ इन टेक्स्ट दु जुइमा, क्याप्सनत व सौजन्य धकाः झीसं चाहिँ फोटो कर्टेसी बीबलय् चाहिँ व चाहिँ मेन बडी नाप फन्ट नाप चाहिँ आइडेन्टिकल मजूसा बांलाइ। गय् धाःसा नर्मली छु चलन दइ धकाः धाःसा चाहिँ झीसं चाहिँ फोटोया क्याप्सन व फोटोया कर्टेसी बीबलय् चाहिँ यदि झी मेन टेक्स्ट चाहिँ 12 पोइन्ट जुल धकाः धाःसा वयात चाहिँ 10 पोइन्ट यानाः चाहिँ अझ इट्यालिक यात धकाः धाःसा चाहिँ थ्व चाहिँ मेन बडी चाहिँ फरक खः धइगु चाहिँ से हिसाबं चाहिँ यायेगु चलन दु हिसाबं अथे यानादिउ जूसा बांलाइ हला। अथे मजूसे व फोटोया क्याप्सन नं चाहिँ व हे बडी टेक्स्ट आइडेन्टिकल जुल। अन वयाः चाहिँ फोटो कर्टेसी नं व हे जू हिसाबं चाहिँ व जू। अन वयाः मेगु छता खँ दः धायेमास्ति वः, यक्व थासय् चाहिँ सामाजिक सञ्जाल धकाः चाहिँ फोटो कर्टेसी बियातःगु, सौजन्य बियातःगु। व सामाजिक सञ्जाल त धयां मगासे चाहिँ वया URL हे बीमाः। सामाजिक सञ्जाल धाल व फेसबुक ला, वा मेमेगु छुं दु, यक्व दु थौंकन्हय् सामाजिक सञ्जाल। उबलय् सामाजिक सञ्जालय् नं चाहिँ फेसबुक छ, फेसबुकं धायेमाल, वा चाहिँ वेबसाइट नं जूसा पर्टिकुलर थ्व वेबसाइट नं धकाः वया चाहिँ URL bill धकाः धाःसा यक्व बांलाइ। भाषाया सवालय् च्वमिजुया भाय् एकदमै सलल नं न्ह्याः, तर चाहिँ गन गन चाहिँ टाइपिङ मिस्टेकत वा चाहिँ अशुद्धता चाहिँ खना खला। व अशुद्धता व गन गन चाहिँ भाषा नं भचा क्लिष्ट भाषा प्रयोग जुइच्वंगु। व क्लिष्ट भाषा मजुसे अझ सरल भाय् जुल, अझ बांलाइ थें ताः। र मुख्य धाःगु खःसा चाहिँ किताब एकदमै कुसां बहः जू। व दक्वसिया छु धाःसा थ्वं चाहिँ किपूया जिं धाये छुं छुं का, छुं पक्ष धाल छुं कम जक पक्ष थें च्वनी। तर यक्व पक्ष खः धाःसा छुं छुं पक्ष चाहिँ अझ इलाबोरेट जुइकथं चाहिँ टाइटल जुल धाःसा अझ बांलाइ थें। यक्व पक्ष कःघानातःगु दु। तर जिं यक्व पक्ष कःघानाः नं छुं छुं पक्ष चाहिँ त्वःफ्यू नं दु, त्वःफ्यू खँ जिं न्हाचः नं धाये हला। थुलि धयाः जिगु थःगु बिचाः वा चाहिँ थःगु समीक्षा थन क्वचाय्के। जितः थथे समीक्षा यायेगु महत्त्वपूर्ण अभिभार बियादीगु रिसर्च सेन्टर, थुलि धयाः जिं बिदा। सुभाय् दु, कर्णजुयात नं, दुय्‌यंक सफूयात कुलादिल। सफूया एप्रिसिएसन, अथे हे सफूया सबल पक्षया गुणगान व थःत ताःगु तिं कमजोरीया तकया आलोचना नं यानादिल। समग्रय् जिं समीक्षा सन्तुलित जू धयाः ताय्‌काच्वना। आः जिं ज्याझ्वलय् भचा धैर्यता, मानसिक धैर्यता नं अध्ययन यानाः नं दु। व ल्याखं जि याकनं न्ह्याः वंसें नकतिनि समीक्षा जू जुल। व खँयात कयाः लिसें थ्व थन सफू पिकायेगु तक जमर्को यानाः थौंया सफू पित हयेगु तकया इलय् थःगु अनुभवत नं दय्‌कू। व फुक्क कःघानाः चाहिँ थःगु खँ तयादीत जिं च्वमि प्रयागमान प्रधानजुयात जिं डायसय् ब्वनाच्वना। च्वमि प्रयागमान प्रधानजु। ज्वजलपा, भिंसुत। झी ज्याझ्वः न्ह्याकामि किजा भरत महर्जनयात आपाःपालं सुभाय्। थौंया थ्व ज्याझ्वःया मू पाहां भाजु रमेश डंगोल, किपू नगरपालिका वडा नम्बर 2 या अध्यक्ष, अले झी किपूयात विकास व गुकथं चाहिँ व्यवस्थित ढंगं न्ह्याके फइ धकाः थीथी समितित दय्कातःगु जुयाच्वन। अले व समिति संस्कृति पर्यटनया नेतृत्व यायेगु लागि व समितिया संयोजक झी रमेश जु हे जुयाच्वन। अले थौं थ्व ज्या न्ह्याकेत सफू उलेज्या यायेत झायादीगु लागि वय्कःयात दुनुगलंनिसें ज्वजलपा, नापं आपाःपालं सुभाय्। अले थौंया थ्व ज्याझ्वः, थ्व उलेज्या यायेगु पति चाहिँ गु या नेतृत्व यानादीम्ह कीर्ति रिसर्च सेन्टरया नायः भाजु झी वज्रमुनि बज्राचार्यजुयात नं जिं दुनुगलंनिसें ज्वजलपा ला न्हाचः नं धाये धुन, हाकनं आपाःपालं सुभाय् नं देछायेगु जिं याये। अले थुलि सिबें तुं नं दकलय् थ्व ज्याझ्वःयात न्ह्याइपुक जिमित उत्साह जुइक थौं थ्वयागु ख्वाउँसे च्वंगु, अले थ्व महामारीया चाहिँ थपाय्सकं यागु पति ग्यानापुगु स्थितिं नं थःपिं मग्यासे थौं थ्व ज्याझ्वलय् ब्वतिकाः झायादीगु लागि जिं आपाःपालं लसकुस याये नापं सुभाय् देछाये, सुभाय्। अले थ्व सफूयात चाहिँ टिप्पणी यानादीम्ह संस्कृतिया हे नं अध्ययनकर्ता, अले बौद्ध शिक्षाया नं अध्ययनकर्ता, थौंकन्हय् लुम्बिनी विश्वविद्यालयय् नं अध्यापन यानादीम्ह कर्ण महर्जनजुयात नं जिं आपाःआपालं सुभाय् देछाये हे माः। द चाहिँ वय्कलं गुलि नं चाहिँ जिं थ्व सफुतिइ नं च्वयातयागु दु। जि छम्ह साधारण कर्मचारी जक खः, जि छुं चाहिँ स्कलर मखु। अले जिं छगू छु धाये ला धाःसा, धात्थें किपुली न्हापा थ्व 22-23 सालपति चाहिँ रेडियो नेपालं चाहिँ जीवन दबू लिकासिनि स्वनिगलय् चाहिँ छगू नेपाल भाषायात चाहिँ त्वःतेल धकाः छगू चाहिँ आन्दोलन न्ह्यानाच्वंगु। व आन्दोलनया सिलसिलाय् जिपिं अबलय् मचा मचा तिनि, स्कुलय् ब्वनाच्वना तिनि। अथे जूसां नं जिमित छगू भावना थज्याःगु हयाबिल। उ इलय्‌पिं नेपाल भाषाया अग्रजपिन्सं, अले नेपाल भाषा साहित्य सम्मेलन जुइ थाय् थासय् वनाः, अले नेपाल भाषाया ज्याझ्वलय् जुइगु जिमिसं कुतः याना। उकी तःम्ह मछिंपिं पासापिं दु। नां काल धाःसा आपालं आपाः कायेमालीगु जूगु कारणं जिं नां चाहिँ कयाच्वने मखुत। वय्कःपिन्त लुमंके हे माः, वय्कःपिन्सं किपुली नेपाल भाषाया लागि योगदान याःगु। उकी मध्यय् जि छम्ह नं सःथें मसःथें थः भावना रूपं न्ह्यज्यानाच्वना। अले उकथं हे सना जुं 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 जि ला छम्ह जागिरय् वना। जागिरय् वनाबलय् खास जि छम्ह चाहिँ कर्मचारी जक जुल, जि छम्ह स्कलर प्रोफेसर अध्यापनकर्ता कथं जि मरु। अय्‌जूगु कारणं यानाः जिं वय्‌कलं गुपति चाहिँ च्वयेगु शैलीयात गु चाहिँ सुझाव बियादिल, व चिजयात जिं मनन याये, सुभाय् बी। अले चाहिँ थ्व सफू च्वयेत जिं न्हापां ला छगू भावना छु दु धाःसा, नेपाल भाषाय् जुजुं लिपा जिं कल्चरय् एमए याः वना। नेपाल भाषा बिए, नेपाल भाषा एमएलय् नं वनागु खःसां नं नेपाल कारणवश जिं नेपाल भाषा पूयाये मखन। अले जिं कल्चरय् अध्ययन याः वंसेंलि, अले मेपिं पासापिं, व नेपाल भाषाय् सना जूपिं मेपिं पासापिं प्रोफेसर, डाक्टर, थज्याःगु किसिमया न्ह्यज्याःगु कारणं आः जिं नेपाल भाषाय् जिं चाहिँ विशेष जिगु दखल जिं तयेगु सिबें तुं वय्‌कःपिन्सं तइ नेपाल भाषा ख्यलय्। बरु जिं नेपाल भाषायात जिं कःघायेगु, तर विशेष जुनिगु पति चाहिँ आः नेपाल भाषा सिबें तुं नं चाहिँ कल्चर, संस्कृति, किपूया इतिहासय् जिं पलाः सी ल्हाः न्यंके धइगु जिं कुतः याना। अय्‌जूगु कारणं आः जिं नेपाल भाषीम्ह धकाः चाहिँ अपाय्‌सकं जिं न्ह्यःने वने मफुसां माध्यम चाहिँ नेपाल भाषा याये। धात्थें धायेमाःसा छगू जि चाहिँ त्रिभुवन विश्वविद्यालयलय् थ्व थज्याःपिं प्रोफेसरत नाप संगत दुगु कारणं यानाः अले छु छु विषयवस्तु अध्ययन अध्यापन जुइ धइगु न्यनागु झ्वलय् नां धाःसा संस्कृत विश्वविद्यालय धाइ नि। तर अन संस्कृति जक, भाषा जक स्यनीगु मखु। अन चाहिँ एस्ट्रोलोजी, अन्तरिक्ष विज्ञान, आयुर्वेद, नीतिशास्त्र, थ्व तःगु मछि ब्वंकीगु कारणं यानाः नं जिं छु छगू उबलय् पासापिन्त छगू सुझाव थें, नेपाल भाषाया पासापिन्त सुझाव थें, झीगु भाषा जिं नं एमए याः वनाबलय् जिं छु खन धाःसा अन उपन्यास, कविता, निबन्ध, विषयवस्तु विशेष नं तयातःगु जिं अय् खना। अय्‌जूगुलिं थ्व चिजयात चाहिँ हटे यायेमाल। छगू भाषा नेपाल भाषा खःसां नं विषयवस्तु साइन्स नं कायेमाल अन, अन भूगोल नं कायेमाल। थ्व किसिमं पाठ्यक्रम वंसा जक नेपाल भाषायात नं नेपाल भाषाय् मब्वंसे मगाःगु पति जुइ। अय्‌जूगु कारणं जिं चाहिँ नेपाल भाषा माध्यम यानाः मेगु पक्ष संस्कृति इतिहास पक्ष ज्वनागु खः। छता थ्व। अले थ्व सफू आः झी अध्ययन यानादीपिन्सं थ्व गुकथं काइ, वयात जितः मन्जुर दु। अले थ्व सफू च्वयेगु जिं गुकथं कयागु बः कयाच्वनागु दु धाःसा, पुराण, अभिलेख, न्यनेकने, अनं वनाः झी सांस्कृतिक परम्परा, अले ल्वहंपौ, सिजःपौ, थ्व हे चिजयात जिं बः कयागु दु। जिं विशेष यानाः थःगु खँ तयागु मदु थुके। जिं थ्व छगू न्हाचः टिप्पणी कारजुं चाहिँ गु धयादिल, धात्थें जिं चाहिँ थ्व किपूया चाहिँ विभिन्न पक्षयात स्वांमाः हने थें हनाः जक बियागु खः, जिं चाहिँ थःगु खँ थुके तयाच्वनागु मदु। थुइत चाहिँ जिं छिकपिन्त थ्व लःल्हाना, लिपा थुइत चाहिँ गुकथं कयादी, अले जिं लास्ट जिगु कृतज्ञता च्वयातयागु नं दु, मचाः मगाः आपालं दयेफु, द्वंबिद्वं नं दयेफु, अले उकी चाहिँ सुझावत बिया दी धइगु आशा याये। अले जिं थौंया जिं छु धाये धाःसा, थ्व सफू च्वयेया झ्वलय् जिं किपुलिपिं, अझ यलय्‌पिं तकं नं जिं स्वापू तयाः वय्‌कःपिन्के न्यनेकने याना। अले वय्‌कःपिनिपाखें गुपति वय्‌कःपिन्सं कनादिल, थौं वय्‌कःपिन्त लुमंके, आपाः आपलं सुभाय् देछाये। अले अथें तुं चाहिँ थन किपुली नं तःम्ह 2000 मनू पासापिन्के जिं न्यनेकने यानाः पूम्ह चासय् गनादिल। वय्कःपिनिगु जिं चाहिँ थन शोध व्यक्ति कथं नां नं तयाब्यूगु दु। आः नां काल धायेवं आपालं आपालं काये माली जूगु कारणं व नां नं काये मखु, जिं चाहिँ थन सफुतिया नां न्ह्यब्वया ब्यूगु दु। वय्कःपिन्त नं थौं जिं सुभाय् बीगु जिगु कर्तव्य जुइ। अले मेगु, थौं हाकनं छकः छता जिं धायेमाली थें च्वं। थ्व सफूया दकलय् न्ह्यःने तयातःगु पति यलय् न्ह्यसः तयादिल। आः छगू दृष्टिकोणं व खये नं फु। अले सफुती धइगु पति टाइटल जिं धात्थें धायेमाःसा न्हापां थ्व कभरय् थ्व तयागु मति मखु। अले थय्क स्वयाः सफुती गुलि नं च्वःगु खँयात छगू जक यात कयाः थुके तयेबलय् थाकुइ खः। शीर्षक अनुसारं थ्वत तये थाकुइ खः। अले जिं छगू छु ताय्का धाःसा अप्वः सफूतय्के न्यनेबलय् नं, स्वयेबलय् नं आः छगू धाय्का। आः किपूया हरेक सम्पदा, हरेक छु छु धाःगु सम्पत्ति नं, छगू व फोटो तयेवं उया जक व्याख्या जुइ धइगु ला जुइ मखु। आः थ्व सफू तयेवं तुं जिं अय् दुगु कारणं थ्व नेगेटिभ टाइपं तयातयागु दु। आः थ्व दुने तयातःगु पति चिजयात व गुगु टाइटल तयातःगु ठ्याक्क वया फोटो जक नं मजुइ फु धइगु पति कारणं यानाः छगू चिजयात जक सां कयाः नं थ्व टाइटल तयागु खः, फोटो तयागु खः। मिलय् मजू, अथे जुल धाःसा झीसं थुइत नं लिपा लिपाया पति एडिसनय् झीसं संशोधन याना वने फइ। सुझाव व गुगु पति टिप्पणीकर्तां धयादीगुयात जिं मनन याना, अले मेमेगु नं लिपा लिपा नं छिकपिनिपाखें सुझावत कयाः जिं थःगु च्वसुयात न्ह्याकेगु जिं कुतः याये। हाकनं छकः सकलसित सुभाय् बियाः जिं थःगु खँ थनं क्वचाय्के। सुभाय्। सुभाय् दु प्रयाग सरजुयात। वय्कःया पृष्ठभूमि प्रशासनिक सेवा खः, विश्वविद्यालयस। प्रशासनिक सेवापाखें रिटायर लाइफ जूसां थ्व उमेरय् नं, थ्व बैसय् नं चाहिँ वय्कःयाके चाहिँ भाषाप्रति अनुराग, संस्कृतिप्रति मोह जिं चाहिँ बिलबिल जाय्क खनाच्वना। छम्ह ल्यंमि ल्यंम्ह, प्रशासनिक सेवा पृष्ठभूमि जूसां थथे च्वसा न्ह्याकाः निगू किताब पिकायेगु, अझ चाहिँ मेगु चाहिँ च्वसु च्वयेगु चाहिँ व जुझारुपन चाहिँ दु धइगु नं छगू कोणं चाहिँ तःधंगु खँ खः। व ल्याखं जिं च्वछायाच्वना, छम्ह अग्रजया ल्याखं। आः जिं ज्याझ्वःयात न्ह्यःने न्ह्याकुसें, न्ह्यःने अन्तिम पाखे झी थ्यने धुनागु दु। वया न्ह्यः चाहिँ थौं अन स्टल नं तयातयागु खत, छिकपिन्सं खंगु नं खत। आः थौं स्वसः तक धयाः चाहिँ मू तयातःगु जुल सफुती। आः थौं विमोचन जूगु थ्व शुभ अवसरय् थौं थ्व भिंगु लय्ताःगु इलय् चाहिँ व ससिदां क्वपालाः निसलं चाहिँ अन स्टलय् बीच्वंगु जुल। आः सुयात यःसा पक्कां ब्वनेमाःगु सफू खः, कयादीत जिं चाहिँ इनाप यानाच्वना। आः थ्व नुगः खँ तयेगु झ्वलय् थौंया मू पाहां धइगु झी किपू नगरपालिकाया संस्कृति तथा पर्यटन समितिया नायः भाजु रमेशमान डंगोलजुयात थन झायाः थौंया थ्व सफू लिसें थ्व जिमि रिसर्च सेन्टर थ्व पक्षयात कःघानाः चाहिँ थःगु न्वचु तयादीत जिं इनाप यानाच्वना। वय्कः नेतृत्व यानाच्वनादीम्ह जुल पर्यटन व संस्कृति क्षेत्रय्। पर्यटन व संस्कृति क्षेत्रय् थ्व अपरिहार्य रिसर्च धाःगु पक्षय् धमाधम चाहिँ तसकं लय्ताःगु विषय। जनप्रतिनिधि वये धुंकाः चाहिँ फल्चात चाहिँ, पुलांगु फल्चात, दुनाच्वंगु फल्चात धमाधम चाहिँ दनाच्वंगु दु। थ्व झीत नं गर्वया विषय खः। आः भचा अन रिसर्च वाक ज्याःगु जूसा व पूर्णता काइ। भचा शास्त्रीय रूपं मिले मजुयाः थ्व खँ यक्व जुइगुलिं जिं लिसः कयाः मधाये। नगरपालिकां चाहिँ युनेस्कोय् चाहिँ हानं किपूयात दुथ्याकेगु खँ ल्ह्वन, उकिं हानं दरबारया खँ ल्ह्वन। आः थ्व कीर्तिपुरया संस्कृतिया विषयस स्वंगू प्यंगू चाहिँ भर्चुअल मिटिङ जिं खना। अन चाहिँ गुलि नं पाहांपिं वःगु खः, व पाहांपिन्सं चाहिँ रिसर्चया खँ ल्हात। जिं युनेस्कोया उपति भर्चुअल मिटिङय् नं पहिले रिसर्च याकेमाल धयाः धाल, दरबारया खँय् नं रिसर्च याकेमाल धयाः धाल। अथे थ्व झी थ्व युद्ध पार्कया खँय् नं रिसर्चया खँ वल। आः कीर्तिपुर नगरपालिकाया लागि जिं छगू सुविधा चाहिँ छु खः धयाः धाःबलय्, आः थन अलरेडी संस्कृति पक्षय् चाहिँ रिसर्च याइगु छगू टोली दु। व नागार्जुन नगरपालिकाय् मदयेफु, चन्द्रागिरी नगरपालिकाय् मदयेफु। आः थ्व छगू अलरेडी दुगु ति थ्व छगू प्लस पोइन्ट खत। आः थ्व सन्दर्भय् चाहिँ आः झी हनेबहःपिं प्रतिनिधिजुया चाहिँ दृष्टिकोण छु खः? आः थ्व पक्षयात नं कःघानाः, थ्व सफूयात नं कःघानाः, थ्व छत्वाःचा खँ तयादीत जि। अध्यक्ष, आः नगरपालिकाया खँ जुयाच्वंगु जुल। आः जिं खनाच्वना, कीर्तिपुर नगरपालिका 10 या वडा अध्यक्ष भाजु अमन महर्जनजु। वय्कःयात जिं थन दबूया न्ह्यःने झायाः, दबूया न्ह्यःने फर्स्ट रोलय् चाहिँ थःगु आसन कयादीत जिं इनाप या। अथे हे चाहिँ म्हिगःम्ह अध्यक्ष 3 नम्बर वडाया राजेन्द्र महर्जनजु, राजेन्द्र महर्जनजु, वय्कः निम्ह वडा अध्यक्षजुपिन्त जिं न्ह्यःनेया रोलय् ने, न्ह्यःनेया रोलय् 9। अथे 9 नम्बर वडाया गंगाराम महर्जनजु, गंगा दाइयात नं जिं न्ह्यःने झायाः थःगु थाय् कयादीत जिं इनाप या। हस्। ठ्याक्क माःगु नगरपालिकाया ब्वने धुंकल। प्रतिनिधित्व क्वय् नं च्वय् नं जुल। आः जिं रमेशमान डंगोलजुयात जिं थ्व डायसय् झायाः थःगु खँ तयादीत जिं इनाप या। ज्वजलपा। ज्वजलपा, सकसितं प्रणाम या। थौं विशेष यानाः प्रयागमान दाइया म्हिगःनिसें थौं किपूया छुं पक्ष धइगु छगू किताबया विमोचन अथवा चिकिफ्यना ज्याझ्वःया सभाध्यक्षज्यू, अले च्वमि भाजु र थौं विश्लेषक समीक्षक मञ्चय् आसीन कर्णज्यू, किपू नगरपालिका वडा नम्बर 10 या अध्यक्षज्यू अमन महर्जन, 3 नम्बर वडा अध्यक्ष राजेन्द्र, 9 या गंगाराम महर्जनज्यू, नापनाप जिं खनाच्वना किपू नगरपालिका नगर कमिटीया अध्यक्ष विकास महर्जनज्यू नेकपापाखें, अले थीथी राजनीतिक कर्मी, अले च्वमि भाजुपिं र सकल पत्रकारज्यू, जिं शिव दाइ नं खनाच्वना, डाक्टर साहब चाहिँ वय्कःयात नं यक्व यक्व प्रणाम देछाये। र सकल च्वमि भाजुपिं, मय्जुपिं र विशेष यानाः धायेगु खःसा किपू नगरपालिका दुने किपूया लागि, किपूया निंतिं, किपूया चिन्तन मनन दुपिं सकल किपूया चाहिँ प्रेमी पासापिन्त ज्वजलपा, अभिवादन तकं या। म्हिगःनिसें थौं किपूया छुं पक्ष धइगु किताबया विमोचन सायद प्रयागमान दाइ नाप निदँ न्ह्यःनिसें थ्व छुं छुं खँ खँल्हाबल्हा जुयाच्वंगु खत। र लिहे बासां नं कीर्ति रिसर्च सेन्टरपाखें गु थ्व किताबयात पिथनाया लागि गु ग्वाहालि यानादिल, व प्रयास यानादिल, व थौं सफल जुल। र न्हाचः विजयज्यूं धयादीगु थें छप्वाः मत हानं च्याःगु दु। थ्व थें तुं थन गुलि नं मतत दु, व मत किपूया निंतिं छगू तेज जुया वनेमाः धइगु झीगु किपू नगरपालिकाया छगू धापू नं खत। उकिं किपू नगरपालिकापाखें जिं, जिमि जनप्रतिनिधि धायेवं सकल च्वमि भाजुपिन्सं सायद जिमित किपूया बारे थथे जुइमाः धकाः स्यनेगु बाकी दनि, जिमिसं यक्व सय्के बाकी दनि। थन मञ्चय् वयाः गुलि छिकपिन्सं माया ममता कयाः चाहिँ गु थन मञ्चय् तयादिल। थ्व नं छगू जिमिसं छगू सय्का कायेगु सफूया छगू पाठ खत। किपू नगरपालिका दुने भाषा, संस्कृति, सम्पदा, अले पर्यटनयात गय् यानाः डेभलप यायेगु सवालय् थीथी इलय् ब्यलय् जि भरतज्यू नाप नं वय्कःपिन्सं च्वयादीगु किताबत, वय्कःपिन्सं चाहिँ न्ह्याकादीगु विविध पक्षत वयात एकदमै सराहनीय खः। उकिं थुगुसी किपू नगरपालिका दुनेया स्कुलय् चाहिँ पाठ्यक्रमया सवाल जुल। व थें तुं आः वइगु दिनय् चाहिँ किपूया इन्भेन्ट्री छगू तयार यायेगु, किपूया इन्भेन्ट्री तयार यायेगु लागि पुरातत्व विभाग नाप निकः पिकः सहलह जुइधुंकल। व इन्भेन्ट्री तयार यायेगु। अले उकिया लागि किपू नगरपालिका व इन्भेन्ट्री तयार विभिन्न थीथी समूहपाखें चाहिँ गुगु ज्या जुयाच्वंगु खः, व चाहिँ एकीकृत यायेगु लागि आः निकट भविष्यय् छगू किपू नगरपालिका दुने भाषा संस्कृति अले सम्पदा सम्बन्धी कयाः छगू शाखा अलग खोले यायेत्यनागु दु। उकिं छिकपिन्त चाहिँ व शाखाय् थःगु मन नुगः खँ, मनया खँ, अले विभिन्न थासय् चाहिँ सुलाच्वंपिं खँत व भाषा संस्कृति गुगु शाखा खः, उके तइपिं धाःसा, अले छगू एकीकृत रूपमा थ्व गुलि नं किताबत, डकुमेन्ट्रीत व फुक्कं उके वल धाःसा छगू कम्पाइल यानाः छगू किताब पिकाये फइगु आशा याना, नाप नापं किपूयात सम्पदा वस्तुयात युनेस्कोय् यंकेगु लागि छगू खाका तयार जुयाच्वंगु दु। युनेस्कोया माग अनुसार चाहिँ क्षेत्राधिकार छु छु चाहिँ घोषणा यायेगु, अले बाउन्ड्री चाहिँ सिस्टम गय् यानाः तयेगु धकाः चाहिँ थ्व चाहिँ भतिभति अध्ययन जुयाच्वंगु दु। उकिया निंतिं छिकपिनि पाखें ग्वाहालि दइगु इनाप यानाच्वना। थीथी इलय् किपू नगरपालिकाया ग्वाहालि कथं अथवा च्वमितय् ग्वाहालि कथं किपूया बारे छुं संस्कारप्रति, इतिहासप्रति, साहित्यप्रति, भाषाप्रति गु किताब बुक पिकायेगु खः, उइत नं छगू कम्पाइल रूपय् वनेगु धकाः विभिन्न इलय् ब्यलय् किपू नगरपालिकां छगू निगू किताब पिकायेगु नं जुयाच्वंगु दु। थ्व निदँ प्यदँ दुने निदँ प्यदँ किताब पिहां वयाच्वंगु दु। कीर्तिपुर नगरपालिकापाखें सायद वंगु वर्षय् थथे खः। 1139 पाखें वज्रमुनि च्वयादीगु कीर्तिपुर नगरपालिकाको सांस्कृतिक विवरण पिहां वयागु सवालय् उकी मजाः मगाः चाहिँ छिकपिन्सं उकी थप याइगु इनाप याना। व थें तुं कीर्तिपुर अ गेटवे टु नेवाः कल्चर धकाः चाहिँ उकी कल्चरल बुक्सत, फोटो बुक्सत, नाप नापं कीर्तिपुरया इतिहास, व टेकबहादुरं च्वयादीगु नेपाल भाषा एकेडेमीया न्ह्यलुवालय् कीर्तिपुर नगरपालिकां व पिकायेगु, अले पर्यटनया रणनीति गुरु योजना, व थथे विभिन्न थीथी इलय् किताब पिहां वल। थुसिके न्ह्यः गु डाक्टर चन्द्रमान दाइनं गु भिजिट कीर्तिपुर धकाः छगू किपूया पर्यटकीय क्षेत्रया गु च्वयादीगु खः। व थें तुं विविध आदिनाथ गणेशस्थान तौदह उमा, तौदह धकाः छगू उमा एम शर्मां चाहिँ गु च्वयादीगु, थ्व फुक्क, विनोदजीं च्वयादीगु नाय्खिं बाजं, गाईजात्रा, अले श्रीकृष्ण खुन लाखय् पाः धकाः च्वयादिल। अले पाश्चात्य समालोचन धकाः चाहिँ गु नेपाल भाषा एकेडेमी गु पिहां वल। थ्व विविध खँत चाहिँ थ्व कम्पाइल यानाः छगू किताब छगू वल धाःसा सायद किपूया ख्वाः उकी हे न्ह्यः वइगु। नाप नापं थुकी पर्यटनया लागि चाहिँ गाइड टिमतय् लागि थ्व किताब एकदम महत्त्वपूर्ण जुइ फु। उकिं गाइडतय् लागि सायद थ्व संस्कृति संस्कारया छगू स्कुलय् नं छगू कोर्स बुक रूपय् चाहिँ डेभलप याये फत धाःसा, अले किपूपिं हरेक व्यक्तित गाइड जुइ, किपूपिं हरेक युवात छगू गाइड पर्यटकीय क्षेत्रय् लगे जुइ फु। र गुकिं नं किपूया नगरपालिकाया अर्थतन्त्र टेवा याइ, अले समृद्ध किपूया लागि चाहिँ छगू साथ दइगु चाहिँ किपू नगरपालिकाया छगू ध्येय खः र किपू नगरपालिकाया छगू कार्यक्रम नं खः। उकिं जिं खास यक्व धायेगु ला छुं नं मदु, थौं न्ह्यः वयाच्वंपिं मखुसां छप्वाः मत हानं थीक च्याःगु दु। उकिं थथे किपू दुने थौं थ्यंमछि चाहिँ च्वमि भाजुपिं खनाबलय् थुलि खुसी जुल कि छगू किताब जिं नं आः च्वया स्वया दःसा गय् जुइ धकाः छगू जितः मनय् लुयावल। उकिं छिकपिनि नाप थ्व सय्के बाकी दनि, थ्व च्वये बाकी दनि। र न्ह्यः वया जुइमा संस्कृति क्षेत्रय् जिगु जक मखु कि विभिन्न क्षेत्रय् किपूया लागि माया यानागु थौं तक चाहिँ दुने गुलि नं पिकाक जुल। उकिया लागि यक्व यक्व सुभाय् दु। र थौं मेसा मदी, वय्कः चाहिँ तिनि जूगुलिं चाहिँ सायद वय्कःया प्रति छगू धारणा बाकी दनिगु खः। वय्कःया भने अले नाप नाप जात्रा पर्वया सवालय् थुसी कम्ति नं संस्कार व संस्कृति नृत्य पुजा यानाः एकदम महामारी दुने नं चाहिँ झीसं छगू संस्कार चले यायेगु धकाः थौं नं तिनि वय्कःपिं मिटिङय् झायादिल, छगू निर्णय यानाः झाःगु दु। व बारे चाहिँ कन्हय् चाहिँ सायद कीर्तिपुर नगरपालिकां छगू अवधारणा पिकायेगु जुइ। उकिं थुसिया उपति जात्रा नं झःझः धायेक न्ह्याकेगु सवालय् नं एकदम सुरक्षित कथं न्ह्याके धकाः चाहिँ छिकपिन्त इनाप यासें थौंया चिकि फ्यना ज्याझ्वःयात हानं हानं छकः शुभकामना देछासें थथे इलय् ब्यलय् चाहिँ किपूया लागि, किपूया बारे छगू किताब चाहिँ च्वयेगुलिइ चाहिँ हौसला बीत किपू नगरपालिका चाहिँ न्ह्याबलें तत्पर दु र उकी चाहिँ गुकथं ग्वाहालि याये फइ, गुकथं चाहिँ नाप नाप वने फइ, उकियात चाहिँ प्रतिबद्धता जाहेर यासें छिकपिनिपाखें बिदा काये। हस्, धन्यवाद, नमस्कार। सुभाय् दु रमेशमानजुयात थःगु न्वचुया निंतिं। आः ज्याझ्वःया लिपांगु इलय् सभापतिया ल्याखं सभा विसर्जन यायेत व थःगु नुगः खँ कयेत जिं सभापति जुइत इनाप याये न्ह्यः आः थ्व मंगल स्कुलपाखें चाहिँ थ्व हल झीत उपलब्ध जूगु जुल, सहकार्य जूगु जुल, स्कुलत नं सुभाय् बिसें, छिपिं सकलें तापाकं हे झायादिल, कोरोनाया थ्व कहरया इलय् नं थ्व सफू प्रति आकर्षित जुयाः, ज्याझ्वः प्रति आकर्षित जुयाः थुलि जमातय् थन मू झाल, छिपिं सकसित सुभाय् बिसें, जि नं थन बाया वना वना हनेबहःम्ह वज्रमुनि बज्राचार्यजु, जिं सभा विसर्जनया लागि इनाप यासें थन बाया वना। ज्वजलपा दक्वसितं नं। थौं कीर्ति रिसर्च सेन्टरया ब्वनाय् छिकपिं थपाय्‌च खंसु इलय् नं झायादिल, हनेबहःपिं फुक्कसित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अले थौंयागु ज्याझ्वःया लागि ग्वाहालि यानादीगु थुगु मंगल स्कुल खः, हल बियाः ग्वाहालि यानादिल। अथे हे चाहिँ व्यवस्थापन, माइक दक्व ग्वाहालि यानादिल। उकिं मंगल स्कुलयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। दकलय् न्हापां आः थ्व सभा विसर्जनया ई खः। अय्‌जूगुलिं जिं छकूचा थःगु नुगः खँ तयाः चाहिँ सभा विसर्जन याये। थौं दकलय् न्हापां कीर्ति रिसर्च सेन्टरपाखें प्रयागमान प्रधान दाइया चाहिँ गु सफू पिथने खन। थ्व दकलय् न्हापांगु कीर्ति रिसर्च सेन्टरया न्हापांगु सफू खः। कीर्ति रिसर्च सेन्टर गु नां खः। थ्व नां स्वयां न्ह्यः कीर्ति अध्ययन तथा अनुसन्धान मण्डल धकाः प्रयाग दाइया हे अध्यक्षताय् न्हापा चाहिँ थ्व अध्ययन मण्डल छगू दय्‌कातयागु दु। उगु अध्ययन मण्डलं चाहिँ जिमिसं विभिन्न कथंया म्यागजिनत पिकायेगु पनि याना, सफू पिकायेगु याना, तर बिचय् चाहिँ थ्व रोके जुल। कारण छु धकाः धायेबलय् बारम्बार नवीकरण यायेमाली, नवीकरण यायेबलय् चाहिँ नवीकरण याः वनीगु अवस्थाय् गुबलें छुं भ्वं मिले मजू, यायां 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 1 वर्ष धाना, 2 वर्ष धाना चाहिँ 5-6 वर्ष ब्यूबलय् ला अन चाहिँ व नवीकरण यायेगु स्वयां हाकनं न्हू दर्ता यायेगु अःपु जुयाच्वन नि। अय्‌जूगुलिं व हे गु विधान खः, व विधानयात भतिचा संशोधन यानाः कीर्ति रिसर्च सेन्टर धकाः चाहिँ पिकयाः कीर्ति रिसर्च सेन्टर दर्ता जुइ धुंकाः ज्या न्ह्याकेमाल धइगु छलफल जुयाच्वंबलय् कोभिड वल। व कोभिड वःबलय् चाहिँ विभिन्न गु परिवेश खः, व परिवेशय् दुने चाहिँ जिपिं नं लाः वनी, जिमिसं छुं नं याये मफया। करिब करिब थौं चाहिँ 9 महिना 4 गते दकलय् न्हापां चाहिँ प्रयाग दाइया किताब चाहिँ विमोचन याये खन। थ्व चाहिँ जिमिगु लागि नं तःधंगु पति हे उपलब्धि धकाः चाहिँ धायेमाः। आः थ्व गु कीर्ति रिसर्च सेन्टर खः, व कीर्ति रिसर्च सेन्टरया मूल ध्येय छु धकाः धायेबलय् विशेष यानाः चाहिँ कीर्तिपुर नगरपालिका दुने अझ चाहिँ कीर्तिपुर नगरपालिका पिने चाहिँ स्वनिगलय् दुने वनाः नं संस्कृति जुइमा, इतिहास जुइमा, धार्मिक जुइमा, विभिन्न कथंया गु रिसर्च यायेमाःगु खः, समस्या दुगु खः। व समस्यायात चाहिँ रिसर्च अथवा अध्ययन कथं चाहिँ वनीगु पति धकाः चाहिँ तातुनाः चाहिँ थ्व न्ह्याकेत्यनागु खः। अय्‌जूगुलिं थुगु संस्थाय्, थुगु रिसर्च सेन्टरय् अध्ययन याये चाहे जूपिं, अध्ययन याये इच्छा दुपिं दक्व चाहिँ थ्व झीगु चाहिँ संस्थाय् चाहिँ न्ह्यःने धइगु पति नं थ्व जानकारी बियाच्वना। अले थुगु रिसर्च सेन्टर खः, व रिसर्च नां हे रिसर्च अध्ययन, अध्ययन यायेबलय् चाहिँ निगू कथं झीसं चाहिँ अध्ययन जूवने फु। व छु धकाः धायेबलय् साहित्यिक अध्ययन व ऐतिहासिक अध्ययन। आः थन थाय् चाहिँ झीसं छकूचा चाहिँ छु थुइकेमाः धकाः धायेबलय् गु झीसं प्रयाग दाइनं पिकयादीगु पति गु सफू खः, थ्व साहित्य व इतिहासया दथुइ लाःगु सफू खः नि थ्व। अथे अर्थ छु धकाः धायेबलय् इतिहास जुइत व साहित्य चाहिँ न्हाचः समीक्षक कर्ण दाइनं धयादिल, गु फिक्सन खः, व फिक्सन धयागु चाहिँ वास्तविकताया लिक्क चाहिँ वनेगु लागि मनूतय्‌सं व वास्तविक मखु, तर वास्तविक थें च्वंक गु च्वयु खः, व च्वयुत साहित्य हइ ला। तर छुं नं घटनाया आधारय् व थथे खः धकाः च्वयुत इतिहास धाइ। आः जिं थुकियात एकदम स्पष्ट रूपमा चाहिँ धाये कि हुंकन चाहिँ झीगु बस पार्कय् सुं नं छम्ह चाहिँ छुं नं छगः गाडी मचा छम्ह क्यल का ला। व मचा क्यःपति खंम्हपति मनू चाहिँ ब्वाँय् वयाः चाहिँ झीत कं वल का। कं वल, व मचाया चाहिँ तुति हे त्वःधल, हि हे वल धकाः चाहिँ व कं वल। व कं वःपति चाहिँ छु जुइ धकाः धायेबलय् लिपा वयाः चाहिँ व इतिहास जुइ। अले व झीसं ला अले खंगु मखु, झीसं ला न्यनाच्वना। व न्यनाच्वंपति चिज चाहिँ आः झीसं छेँय् वनाः कं वनेमाल। कं वनेमाःबलय् चाहिँ झीसं छु कनी धकाः धायेबलय् व तुति जक त्वःधंगु मखु, मांम्ह ला थुलि ह्वाँय् ह्वाँय् क्वल कि, अन, हला, ग्वारा ग्वारा तुला, व ला बेहोस हे जुल धकाः व थपय् यानाबी। धायेबलय् व गु थपय् याःगु खँ खः, खः थें च्वंक थपय् याःगु खँ व साहित्य जुल। अय् जूगु कारणं यानाः फिक्सनया आधारय् यदि चाहिँ सुनां किताब चाहिँ च्वल धकाः धाःसा व प्रमाणित जुइ मखु, अनया लागि चाहिँ डकुमेन्ट्सत माः, व डकुमेन्ट्स चाहिँ अभिलेख जुइ फु, अले अझ अध्ययन यायेबलय् निगू चिज चाहिँ प्रमाण जुइ फु। छगू प्रत्यक्ष प्रमाण, छगू अनुमान प्रमाण। प्रत्यक्ष प्रमाण धइगु वास्तवय् जुया जूगु घटना चाहिँ प्रमाणित यानाः, जस्तै लिच्छवि कालयापति अभिलेख दत धकाः धाःसा उके च्वयातःगु व घटना चाहिँ, व अभिलेख चाहिँ उगु इलय् तयातःगु जूगु कारणं यानाः व प्रमाण जुइ फु। तर सुं नं मनूतय्सं चाहिँ धाल धकाः, उगु इलय् चाहिँ बाज्यां धयावं धकाः धाल धाःसा व इतिहास जुइ मखु। ला? अय् जूगुलिं व जुल चाहिँ घटना व यथार्थ सत्य प्रमाण जुल। अले अनुमान प्रमाण धइगु गय् धकाः धायेबलय् हुँ दाँदाय् चाहिँ कुँ वयाच्वन। व कुँ वयाच्वंगु कारणं यानाः झीसं छु धाये फु धकाः धायेबलय् दाँदाय् गय् मि च्यानाच्वंगु दु धकाः अनुमान याये फु। अय् जुल धकाः धाःसा व ऐतिहासिक रूपं काइ, इतिहास कथं काइ। मखु, छुं नं चिजत, छगू चिजयात क्यनाः चाहिँ व थथे नं जुइ फु, अथे नं जुइ फु, फलानाम्हय्सं धाल धाःसा वयात साहित्य धाइ। अय् जूगुलिं थ्व विषययात चाहिँ झीसं छुट्याइ यानाः कीर्ति अध्ययन तथा अनुसन्धान मण्डलं थ्व अध्ययन यायेगु चाहिँ न्ह्याकेगु खः। आः थ्व न्ह्याका वनीबलय् चाहिँ कीर्तिपुरय् थुलि समस्या दु, गन समस्या दइ, अन समाधान नं दइ। व समाधानया लागि चाहिँ झीपिं चाहिँ न्ह्याः वनेमाः। व न्ह्याः वनेगु लागि चाहिँ आः थौंकन्हय् छु धकाः धायेबलय् याकः जक न्ह्याः वनाः मजू, समूहगत रूपं न्ह्याः वनेमाः। समूहगत रूपं न्ह्याः वने नाप नापं चाहिँ प्रशासनिक ग्वाहालि दत धकाः धाःसा अज्याःगु चिज चाहिँ व प्रमाण रूपं चाहिँ लिखित रूपं, डकुमेन्ट रूपं चाहिँ झीसं तयार याना वने फइ। व डकुमेन्ट धइगु चाहिँ कन्हय्‌या लागि इतिहास जुइ। जस्तै छगू उदाहरण, अझ चिधंच्वंपति कारणं यानाः चाहिँ ततःधंपति घटना जूपति उदाहरण त यक्व दु। उकी मध्ये छगू चाहिँ न्हापा प्रतापपुर मि न्वल स्वयम्भुइ। व प्रतापपुर मि न्वःबलय् चाहिँ व प्रतापपुर दय्केत चाहिँ गनं हे उकी मेजर यानातःपति, नाप नक्सा यानातःपति गनं हे मरु। तर आशा सफू कुथि चाहिँ छगू चाहिँ ग्रन्थय् उकी मेजर यानातःगु दक्व हे चाहिँ लुयावःगु कारणं यानाः हाकनं गथे खः अथे हे चाहिँ दय्के फत। धायेबलय् सुं नं छम्ह मनुखं च्वयातःगु आधारं चाहिँ न्हापा गथे खः अथे हे चाहिँ व दय्के फुगु अवस्था वल। व थें हे झीसं चाहिँ आः चाहिँ कीर्तिपुरयापति गुलि नं गतिविधित दु खः, इतिहास दु, यक्व हे इतिहास चाहिँ मासे जुयावंगु खः। गु भौतिक रूपं थौंकन्हय् चाहिँ विकास ला जुयाच्वंगु दु, तर भौतिक रूपं विकास जुइगु अन अवस्था छु दु धकाः चाहिँ झीसं ल्यंकाः, दस्तावेज ल्यंकाः चाहिँ च्वयावने फत धाःसा लिपा चाहिँ व इतिहास जुयाच्वनी। जस्तै छगू उदाहरण लागि झीथाय् चाहिँ फल्चात यक्व दु, व फल्चा चाहिँ बिस्तारं सिना वनाच्वंगु दु। व फल्चाय् छु ज्या याइ, गुकथं दय्के माःगु धइगु चाहिँ मरु कारणं यानाः थौंकन्हय् फल्चा नं लाःलाः थें निर्माण जुयाच्वंगु दु। जस्तै कीर्तिपुर नगरपालिका स्वये, कीर्तिपुर नगरपालिका भवन दत, व भवन दये धुंसाथ अन इतिहास ल्वःमना वन। अन छु धकाः धायेबलय् अन च्वय् च्वंपिं मनूतय् चाहिँ सीबलय् चाहिँ दु ब्यंकः वनेगु थाय् खः व। अन हिति दु, अन लिक्क चाहिँ फल्चा दु, व फल्चा नं मन्त आः नगरपालिका भवन दये धुंसाथ धायेबलय् व नगरपालिका दय्के न्ह्यः चाहिँ अन चाहिँ छु छु दु धइगु अनया विषयलय् चाहिँ चिधंच्वंगु छगू अध्ययन जुल धकाः धाःसा नगरपालिका चाहिँ सयौं वर्ष लिपा नं चाहिँ अन चाहिँ थज्याःपति दु धकाः इतिहास ल्ययाच्वनी। अय्‌जूगुलिं थज्याःपति इतिहास ल्यंकेगु लागि थज्याःपति चाहिँ संस्कृति, संस्कार, इतिहास हरेक घटनायापति चाहिँ दस्तावेज चाहिँ तयार यानातयेगु लागि थ्व कीर्ति अध्ययन तथा अनुसन्धान मण्डलं चाहिँ न्ह्याः वनेमाः धइगु पासापिनिगु सोच खः, व सोच तयाः चाहिँ थथे यानागु जुल। अथे जूगु कारणं यानाः थुकिया लागि चाहिँ छपा ल्हातं ताली गुबलें न्याइ मखु। थुकिया चाहिँ कीर्तिपुर नगरपालिकाया चाहिँ साथ दत धाःसा नाप नापं न्ह्याः वनेगु लागि चाहिँ जिपिं चाहिँ तयार दु। गथे कि चाहिँ रमेश डंगोल दाइनं धयादिल, आः मत छपा च्याःगु दु, व मत च्या जक च्यानाः मज्यू, उकी चाहिँ चिकं तये मफुत धकाः धाःसा व मत सिनावनी। चिकं तयेगु ज्या कीर्तिपुर नगरपालिकां याइ धइगु भलसा कयाः दक्वसित हानं चाहिँ सुभाय् देछाये। दक्वसित नं कीर्ति रिसर्च सेन्टर व जिगु व्यक्तिगत पाखें चाहिँ सुभाय् देछाये। नापं चाहिँ थौंया समीक्षक कर्ण दाइयात नं व थ्व चिकु इलय् नं इलय् धैर्यका साथ थ्व ज्याझ्वः सफल यानादीगुलिं हाकनं हाकनं छकः सुभाय् देछाये। धन्यवाद। थौंया ज्याझ्वः क्वचाःगु खः। थ्व क्वचाःगु जूसां छगू सूचना न्यंके। थौं जिमित चाहिँ कीर्ति रिसर्च सेन्टरया लागि थौं सफू पिकायेगु लागि प्रयाग सरया चाहिँ जहान जमुना प्रधानपाखें थ्व स्पोन्सर जूगु जुल। अय्‌जूगुलिं वय्‌कःयात नं यक्व यक्व सुभाय्, धन्यवाद बियाच्वना।